परेशान रहिले सच हुए हो विधाता। कैसे अब जियाई जिंदगिया कुछो नहीं के बुझाता। हर क्षण में परेशान रहिले सच हुए हो विधाता। कैसे अब जियाई जिंदगिया कुछो नहीं के बुझाता। कबले बुराई दुखवा सोच ले बैठ के। कबले बुराई दुखवा सोच ले बैठ के। भेज देले बड़ा किस्मतिये में लिख के। भेज देले बड़ा किस्मतिये में लिख के। नसीब के हर परसनिया मिले दुखिया गरीब के। हाँ काहे बनौला ऐसन हमनी के नसीब के। हर परसनिया मिले दुखिया गरीब के। काहे ना दिक्कतिया होला बड़ा कन रहीस के। काहे ना दिक्कतिया होला बड़ा रहीस के। भेज देले बड़ा किस्मतिये में लिख के। भेज देले बड़ा किस्मतिये में लिख के। मजूरी तब मिलला भोजन हो। कब कब छूछे पेटवा हो जला बिहान हो। हाँ करिले मजूरी तब मिलला भोजन हो। कब कब छूछे पेटवा हो जला बिहान हो। कहिया भेटाई सुखवा मनीष के। कहिया भेटाई सुखवा कृष्णा मनीष के। भेज देले बड़ा किस्मतिये में लिख के। भेज देले बड़ा किस्मतिये